नीलम भोजपुरी चैनल के सब्सक्राइब करे खातिर लाल बटन पर उंगली दबाई और घंटी के चिन्ह पर क्लिक करके नया नया भोजपुरी गीत के आनंद उठाई। आशा भोजपुरिया भाई के गोरख दुबे के तरफ से नमस्कार बा। रुआ सामने एगो हम भक्तिमय गावतनी जौना में पणसर के ब्रह्म बाबा के चरण में हमनी के नीलम कंपनी के ओर से समर्पित बा, जहाँ लाखों के संख्या में मर्द मेहरारू जुटत रे आ सबके कल्याण होता। वो बाबा के हमनी के जयकार बोले के बा। कैसे जयकार बोले के? बोली ब्रह्म बाबा की, पणसर वाला ब्रह्म बाबा की। कोसीमलपुरा के बीच बधरिया में, कोसीमलपुरा के बीच बधरिया में होत बा भीड़ बेसु मारे राजा, होत बा भीड़ बेसु मारे राजा। कोसीमलपुरा के बीच बधरिया में, कोसीमलपुरा के बीच बधरिया में होत बा भीड़ बेसु मारे राजा। पणसर वाले के जय जयकार राजा, पणसर वाले के जय जयकार राजा, पणसर वाले के जय जयकार राजा। का कहली देखी? बक्सर से जाई लाओ गंगा जल पनिया, हर डिहरी से मीठा लाओ बान्हब कचवनिया। बक्सर से जाई लाओ गंगा जल पनिया, डिहरी से मीठा लाओ बान्हब कचवनिया। लेके चलल जाई बाबा पर चढ़ाई भी हो, लेके चलल जाई बाबा पर चढ़ाई भी हो। और जात बा गौआ जा वारे राजा, जात बा गौआ जा वारे राजा। पणसर के बाबा के जयकार राजा, पणसर वाले के जय जयकार राजा। बाबा भी जाए खाती और का मांगतारी देखी? सासाराम से 500 पारी नरियरवा, पियर बजरिया से फूलावा के मालावा। सासाराम से 500 पारी नरियलवा, अब पियर बजरिया से फूलावा के मालावा। अरे काठ के खड़ुआ गढ़हनी से ले आती हो, काठ के खड़ुआ गढ़हनी से ले आती हो। घीव मिली विक्रमगंज बाजार राजा, घीव मिली विक्रमगंज बाजार राजा। पणसर के बाबा के जयकार हो राजा, पणसर वाले के जय जयकार राजा। कहली कि सभे जाता तो हमनियों के चल जाई आ चल के बाबा के हवन कल जाई। देखी कैसे कहली? दूनो प्राणी कइल जाई चली के हवा नावा, ब्रह्म बाबा के धरे के ध्यानवा।
ध्यानवा सरधापुरी खेली हन गोदी में लाला नवा हो सरधापुरी खेली हन गोदी में लाला नवा हो आ चले के पाँच वार हो राजा चले के पाँच वार हो राजा पणसर के बाबा के जयकार हो राजा पणसर के बाबा के जयकार हो राजा भूला बाबा बादर बार